के रतनपुर क्षेत्र के कलमीटार जंगल म ग्रामीण मन देखिन फांसी म लटके लाश। सिर फंदा म त धड़ जमीन म गिरे मिलिस। ग्रामीण मन के सूचना म पुलिस मृतक के कपड़ा ले मिले आधार म जबलपुर पनागार के रहइया रंजीत चौधरी के रूप म करिस पहचान। पुलिस मर्ग कायम कर जांच म जुटिस। देश के सीमा लद्दाख म तैनात छत्तीसगढ़ के धमतरी जिला के गांव खरेंगा के जवान मनीष ध्रुव के ड्यूटी के दौरान होइस मौत। जवान सेना के मराठा रेजिमेंट म रहिस तैनात। अचानक तबीयत बिगड़े ले मौत होए के हे खबर। धमतरी के सीता नदी उदंती अभ्यारण्य के साल्हे भांठा म 32 हाथी के सिकासेर दल ह 70 साल के बुजुर्ग बुधराम कावड़े ल कुचल के उतारिस मौत के घाट। बुजुर्ग हाथी मन ल भगाए बर तंत्र मंत्र करे पहुंचे रहिस अपन भांचा के घर। हेमलाल यादव विश्वविद्यालय दुर्ग के सेमेस्टर एग्जाम म नकल प्रकरण के मामला आइस आघू। वैशाली नगर कॉलेज म परीक्षार्थी मन ला मोबाइल कर दिए गइस अलाउड। स्टूडेंट मोबाइल देख के करत रहिन पेपर सॉल्व। कुलपति के टीम संबंधित शिक्षक मन ला नोटिस जारी कर मांगिस जवाब। दिसंबर अउ जनवरी के बिजली बिल प्रदेश के 55 लाख ले ज्यादा उपभोक्ता मन ला प्रति यूनिट 49 पइसा परही महंगा। छत्तीसगढ़ राज्य पावर कंपनी ह वीसीए चार्ज बढ़ाए के करिस घोषणा। पाछू 4 महीना म बिजली बिल बाढ़िस दूसरा बार। राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब धरना स्थल म टलिस बड़का दुर्घटना। सरकारी नौकरी पाए बर धरना देवत एक शिक्षक धर्मा जांगड़े ह खुद ल लटकाइस फांसी म। ड्यूटी म मौजूद पुलिसकर्मी मन फंदा ले उतारिस नीचे। फिलहाल हालत अब हे सामान्य। बस्तर के भानपुरी के सोरगांव के स्थित गांव म 100 सीटर कन्या आश्रम म अव्यवस्था के खुलिस पोल। आश्रम अधीक्षिका के पति कैंपस म ही रोज करथे दारू पार्टी। छात्रा मन आश्रम छोड़े बर हे मजबूर। मामला के शिकायत के बाद कलेक्टर ह जांच के कहिस बात। सीतापुर मैनपाट के सरहदी क्षेत्र कापू म जले कार के संग कंकाल मिले ले फैलिस सनसनी। कार के संग मानव कंकाल बुरा तरह ले जल के होइस खाक। देर रात घटित होइस घटना। फिलहाल गाड़ी अउ अज्ञात कंकाल के नइ होए हे शिनाख्त। रायपुर के तिल्दा नेवरा क्षेत्र म तिरैया गांव तीर ट्रक अउ बाइक के बीच होइस भीषण टक्कर। हादसा म दू लड़की के होइस मौत, वाहन चालक गंभीर रूप ले हे घायल। ग्राम तिरिया तीर पाछू ले आवत ट्रक ह बाइक ल मारिस ठोकर।